सामान हम ही रखे खाली चोर तो वायर बांध दे तो कोनो दिन माल को लिया न तू बोल ना सब के अंदर वाला जो जब सुन में एगो सुना पहले एगो एलबन तोरे गरम कर कि हमरो गरम कर काटी का मतलब हम लेके वायर धरबै छी हम सिकाई धरै छी हम तो तू खाली बांध देला हम बैठा रही के ऊपर गरम करे चल देला ना सामान रखे के कचरा उठावे के हो गेला कह दे हम के तो लंड से ना भेला तो लंड शाम के चला शाम हमरा काट रहा है शाम के चला वाला हम कुछ बात जैसे काम हुआ चाहे नहीं हुआ हमको नहीं है बस हम बैठेंगे घूमेंगे बस 4 घंटा में हम 1 घंटा बैठेंगे 4-10 मिनट बैठेंगे